Yeah? No? No, it's not a gangster song. It's a song about a warrior. ले हाथ धड़क कंधे वाला सीने में धधकती ले ज्वाला चेतक संचल कूच पड़ा बन शूरवीर वो भगत करता टूट लगे। पड़ा ओ माटी में भगत करता लगे। सुन पावड़ रानारी हस्तक तेरा टीका शान मेरी नहीं जावड़ दूंगा आन तेरी तुझको ये ज़बान मेरी तुझ पे मारूंगा जान मेरी भली हाँ भाई, तुझ पे प्राणारी ओ माटी में वार रण भूमि जब निकल पड़ू सीने में धधकती अंगार रहे बनकाल दुश्मनों पे गिरू मुख से निकलती ललकार रहे कटे शीशों का अंबार करूं जब तक हाथों में तलवार रहे रण विजय का वर्ण करूं एक लिंग जी की जय जयकार रहे लहू में मेरी ज्वाला ताप करे मन शत्रुओं का भयंकर काम करे काने काने से आती ये आवाज रहे मेरी माँ होम हमेशा आजाद रहे मारी जामण तू બનાવી તમે આલ્યો હે ને આ અહીંયા કરતા થાવ તો હું બોલો બનાવીને દાદા એટલે ભાઈ બનાવી દાદા એટલે એ પપ્પા પરબાદી અચ્છા હાલો જાઓ લે ઈ તો કેદીનું કરી નાખ્યું એ કાકા હાજી વાત ને હાલો ઉઠો હાલો ખાવાનું તમે દાદાનું બનાવી લો એલા પાવ હોય એ આ દુકાને એ ભાઈ ને જ લાગે હે? વિક્રમ કે હું અગરબત્તી તો આમાં બધું આડું પડ્યું હોય આપણે પોગાઈશું ને અગરબત્તી હરકો અગરબત્તી હરકો